जोहार नागपुरी श्रोता भाई बहन मन, आज फिर से नवा शूटिंग करे कावला ही। देखो भैया मन सब लोकेशन में जात हैं। भैया कहाँ जाती आई शूटिंग करे? आज हमें जरिया टंगरी, जरिया टोंगरी जाती। अच्छा, जे हमार प्रोड्यूसर सिंगर और जे चैनल में सब आवला हैं, तो भैया बतावें आज कर सिंगर के एक हैं और कौन सा म्यूजिक से? आज कर चैनल जेकर में काम हुआ थे से चैनल का नाम है के सिंगर सिलावती देवी, और हमारे साथ एक सिंगर भी मौजूद हैं। हाँ जे आवत हैं पीछे पीछे आवत हैं। और मनोज स्टूडियो गुमला कर नाम तो रोरे सुन हो, यही स्टूडियो में रिकॉर्डिंग होवल है और सिलावती दीदी का साथ दे हैं मनोज भैया भी गाना गावे में, तो जुगल वाला गाना है कि रोरे मन के मजा आगी। देखा सिंगर सिलावती देवी चैनल में। अच्छा, तो रोरे देखत ही मिस सिलावती जी भी आवत हैं जे गीत के गा हैं, और सिलावती जी कर ही चैनल में गीत को रिलीज भी हुई। तो गीत कर बारे में दिव्या जी बताओ कैसन लागल गीत दीदी कर? गाना बहुत अच्छा है दीदी कर, और आज हमने अभी एखन तक जाते शूट करके ले, और हम तो शूट देखा। और देखो दीदी भी यहाँ सिलावती जी जे गीत कर बारे में कुछ कहबे, खास कर गीत मनोज जी कर स्टूडियो में आए हैं और मनोज जी भी खास में ट्वीट कर हैं दीदी कर साथ में, तो दीदी कुछ बताओ। हाँ, हमें मनोज भैया के साथ में डुएट करी थी, तो गाना तो अच्छा है लागलक मोर हिसाब से तो, और रो रो मन कर मन में आप पता नहीं पसंद करत नहीं जरूर करवे, काहे कि गीत भी वीडियो कर साथ रिलीज होई singer Silavati Devi YouTube channel में जरूर देखब। और एखन हमें जाती लोकेशन में। तो मोर नाम से ही चैनल है सिंगर सिलावती देवी के, तो अपने में जरूर बता कमेंट में अच्छा लागलक नहीं लागलक। तो एखन लगातार हमार मन वीडियो शूटिंग चली। जरूर जरूर हमार व्यूअर मन सब एक्टिव हैं, जरूर चैनल के अधिक से अधिक शेयर करवे और जितना हो सकेल गीत के हिट करे कर कोशिश करवे, काहे कि सब रो रहे मन ऊपरे आहे। चलो अब आगे देखिला लोकेशन में हमें चलिल सब पहुँच जाते हैं। आज हमें जाती जरिया टोंगरी, बहुत दिन बाद जाती हूँ टोंगरी, जहाँ 100+ वीडियो शूटिंग हो के ना दिव्या जी। 100+ वीडियो शूटिंग जहाँ हमें कही रही कम लोकेशन में जा रहे हैं। हाँ, बसंत आवत हैं बसंत। पानी कर बोरा पानी पेटी भर के लानत है। देखो सब जात है लाइने लाइन धैर लगाए के टोंगरी चढ़ा थी।